गोपालेश्वर के बारे में बाद में बात कइल जा। पहले एगो औरी कहानी पढ़ल जा। वर्धमान के सोनपुर गांव में पछिला कुछ दिन से यहाँ एगो रहस्य के उत्पत्ति भइल बा। ई माघ जनवरी फरवरी महीना ह जमींदार हरिश्चंद्र के एकलौती लड़की दीपिका लंच खत्म करके नौकरानी के लड़की माला के ले जाले। छत पर धूप सेंकने गईल रहनी। सोनपुर एगो समृद्ध आ संपन्न गांव ह। मकान मालिक के लगे पैसा के स्टॉक बा। उनकर एगो बढ़हन घर बा जवना पर एगो बढ़हन छत बा। पश्चिम मुंह के छत पर बैठल 13 साल के दीपिका अपना लम्हर बाल के सुखावे में व्यस्त रहली। माला उनका बगल में बैठल सूखल कपड़ा बटोरत रहे। अचानक दीपिका के पश्चिम ओर से एगो बड़का नारियल के पत्ता उड़त देखली। तेज हवा त नइखे बाकी भी पदे कैसे बहत बा। सोचत सोचत दीपिका के हाथ के लगे पत्ता रुक गई। डर से चिल्लात पत्ता दीपिका के हाथ छू के फेरू उड़ गई। ई देख के पास में बैठल माला भी डर से रोवे लगली। रोवे के आवाज सुन के जब घर के लोग ऊपर आइल त देखलस कि दीपिका कापत रहली औरी माला उनका के पकड़ के जोर से रोवत रहली। बेहोश दीपिका के गोदी में लेके कमरा में सुतला के कुछ देर बाद उनका भीतर तेज बुखार अवूरी कुछ बदलाव शुरू हो गई। यहाँ मकान मालिक के घर से दूर माधव के आंगन में एगो अवूरी घटना भई। माधव के छोट लड़का अंगना में बकरी से खेलत रहे। आंगन में नारियल के पत्ता कहां से गिरल ना जाने। कुछ ही देर में बकरी सिसक सिसकत लड़का के गोदी में मर गई। वो दृश्य देख के छोटका लड़का बेहोश हो गई। माधव जमींदार घर के विशेष सेवक हवे। गाय के खियावे के खबर सुन के वो बड़की माई के बतवला के बाद जल्दी से अपना घर के ओर भाग गईले। जमींदार हरिश्चंद्र उस समय घर में ना रहले। कुछ काम के चलते वो नजदीक के गांव गईल रहले। घरे लौटला के बाद सब खबर सुनला के बाद वो पहले अपना लड़की से मिले गईले। सांझ हो गईल रहे। उनकर एकलौती लड़की दीपिका बड़का कमरा में एगो ऊंच बिछौना पर सुतल रहली। टेबल के ऊपर कमरा के कोना में लालटेन रखी। इतना बड़ कमरा में रोशनी से ज्यादा अन्हार बा। ओ हल्का अन्हार में वो देखले कि देवाल आ छत पर कई तरह के परछाई चलत बा नाचत बा। ई देख के जमींदार साहब के करेजा कांप गए। आखिरी कवना अशुभ घटना के निशानी बा। दीपिका अभी भी सुतल बाड़ी। दवाई के चलते उनकर बुखार भी कम हो गई बा। जमींदार हरिश्चंद्र सोचत सोचत बाहर आके बैठ गईले। कुछ समय बाद माधव के फोन करके बेटा के हालत पूछल गई। वैद्य दीपिका के जांच कैलन आ फिर हरिश्चंद्र से बात करे अइलन। हरिश्चंद्र कहले वैद्य जी का रवा जानत बानी का बात बा। ना हमरा कुछ समझ में नइखे आवत। खैर ए जाड़ा में बड़का नारियल के पत्ता कैसे उड़ सकेला। का हाल बा दीपिका? बुखार अब नइखे बाकिर उ बहुते डेरा गईल बाड़ी। ना माधव के बेटा के उनकर हालत भी उहे बा। देह ठीक बा लेकिन डर इतना जल्दी मन से दूर ना जाला। वैद्य अपना घरे लौट आइले। दीपिका रोज रात के दादी शारदा देवी के संगे सुतेली। उहो ओ दिन उनका बगल में सुतल रहली। अचानक रात में खटखट के आवाज सुन के शारदा देवी के आंख खुल गई। आंख खोल के दीपिका डगमगात बाड़ी आ दरवाजा खोल के बाहर निकल रहल बाड़ी। उनकर साड़ी के आंचल फर्श पर पड़ल रहे।
उनकर बड़का बाल उनका चेहरा के सामने रहे औरी उनकर दोनों हाथ उनका कंधा के लगे नीचे लटकल रहे। शारदा देवी डर से कहली, बेटी रानी कहाँ जात बिया? जैसे दीपिका के कुछ ना सुनाई पड़ल होखे। शारदा देवी जल्दी बिछौना से उठ के दीपिका के लगे दौड़ली। हाथ पकड़ के दीपिका पीछे मुड़ के देखली त उफ देखली। कितना भयानक नजारा बा। शारदा देवी डर से हाथ छोड़ के पीछे हट गईली। एगो 13 साल के लड़की के आंख जैसे 40 साल के आदमी के आंख भयावह होखे। आंख लाल रत्न निहन, लेकिन दीपिका के आंख के परितारिका के रंग करिया बा। शारदा देवी के मालूम बा कि दीपिका घर से निकल के अंगना के लगे गौशाला में चल गईली। चारों ओर के माहौल में एगो सिहर आवाज सुनाई पड़ल। चिंता आ डर के आतंक से शारदा देवी ओहिजा बेहोश हो गईली। सबेरे जब माधव काम पर अइले त देखले कि बड़की माई बहरी बेहोश पड़ल बिया। उस सबके बोलावे लगलन। आवाज सुन के सब लोग जल्दी से भाग गए। उ लोग के लागल कि शायद बाहर जात घरी माई बेहोश होके गिर गईली। शारदा देवी के कमरा में ले जाके वो अपना चेहरा पर पानी के छींटा मारते आंख खोल ले। आंख खोलते पूछ ले, बेटी रानी कहाँ बाड़ी? हरिश्चंद्र कहले कि उतोहरा लगे सुतल बाड़ी। का भल माई? एकर जवाब शारदा देवी ना दिली। पीछे मुड़ के देखत दीपिका रात में उठ के तनी देर खातिर निकल गईली। इस सब देख के जमींदार हरिश्चंद्र चिंता में भटक गईले। 2 दिन पहले जमींदारी के काम पूरा करके लवटत रहले त नदी के किनारे शवदाह गृह में एगो तांत्रिक जैसन आदमी देखले। कब आयल बानी? रौरा कहाँ से आयल बानी? एक बेर के परिचय दिहल गए। इन्हें दीपिका नींद से जाग गईली। आज शरीर निरोग दिखाई देता। मुंह धोवत घड़ी उनका लागल की होठ का लगे कुछ अटकल बा। हाथ से होठ पोंछते ही वो लाल सूखल चीज उनका हाथ में फंस गई। ई त सूखल खून जैसन बा। कुछ दिन बाद कई गो गायत्री लगातार ओही तरह से मरे लागल। गोधूली बेला के बाद गांव के रास्ता में केहू के ना लौकेला। सभे अपना घरे जाके कुंडी ठीक से बंद कर देला। हालात बिगड़त देख जमींदार साहब के रात के पहरा देवे के फैसला खाती सभे जुट गईले। पका कवनो जंगली जानवर गांव में आइल बा के रात के पहरा के करी। जैसे जैसे सांझ के समय नजदीक आवत जाला, आसपास के माहौल बदल जाला। जैसे हवा में केहू मंद मंद बोलत होखे। आधा रात के सब पालतू जानवर परेशान हो जास। शारदा देवी रात में दीपिका के संगे सुतत रहली, लेकिन ओ रात के बाद माला भी ओही कमरा के फर्श पर सुते लगली। रोज रात के शारदा देवी जागे के कोशिश करत रहली, लेकिन रात के 12 बजे के संगे संगे कवनो अनजाने में असर के चलते वो गहरा नींद में आ गईली। अगला दिने सबेरे उठला पर दीपिका के पास में शांति से सुतल मिल जात रहे। उस सचमुच डेरा गईले जब उनका लगातार 2 दिन तक सबेरे दीपिका के होंठ के लगे कुछ लाल सूखल खून निहन दिखाई देलस। यहाँ दिन पर दिन जानवर मारे के खबर भी शारदा देवी के कान में पहुंचत रहे। शारदा देवी के पता चलल कि गुरुदेव के शरण लेवे के अलावे दोसर कवनो तरीका नहीं थे। जमींदार हरिश्चंद्र एगो आदमी के गुरुदेव के महतारी के आदेश पले आवे खातिर भेजले। एही बीच एगो अहुरी घटना भई। गुरुदेव के आवे से पहले के रात में माधव अपना घर से बिना डर के बाहर आ गईले। वो देखले कि पास के एगो घर के बकरी के शेड से एगो परछाई निकलत रहे। वो बिना जान के परवाह कैले परछाई के पीछे पीछे चलत रहले।
एक समय परछाई मकान मालिक के बड़का घर के भीतर चल गई। ओकरा बाद माधव अपना घरे लवट अइले। अगला दिने इस सब माधव से सुन के शारदा देवी औरी चिंतित हो गईली। गुरुदेव के अइला के बाद शारदा देवी उनका संगे दीपिका गईली। गुरुदेव तीखा आंख से दीपिका के ओर देखे लगले। शारदा देवी देखली के शांत दीपिका के आंख फेरू ओही रात नियर लाल हो रहल बा। हालांकि सब कुछ फेर से सामान्य हो गई रहे। शारदा देवी गुरुदेव से खुल के सब कुछ बतवली, दीपिका से ले जाए के कहली। गुरुदेव सब सुन के फेर सुन के कहले, कालो हम यज्ञ करब। ओ घरी दीपिका के बेटी के कमरा के भीतर बंद राखी। ध्यान राखी कि चाहे कुछो होखे, वो कमरा से बाहर ना निकल पावे। गुरुदेव अब नया बा उम्र कुछ 34 से 35 साल के होखी। उनका नाम महानंद आचार्य हा। वंशानुगत महानंद आ उनकर परदादा एह जमींदार परिवार के पितृसत्तात्मक हवे। पहले हर बेर वो अपना पिता दयानंद आचार्य के संगे आवत रहले, लेकिन पहला बेर वो अकेले आइल बाड़े। आवत घरी महानंद जी के पास के शवदाह गृह में एगो परिचित चेहरा देखाई पड़ल। इतना साल बाद देखनी बाकिर ओह आदमी के पहचाने में कवनो गलती ना भइल। उ केहू दोसर ना गोपाल हवन जे अब गोपालेश्वर बन गइल बाड़न।